रानी सब निमेरत हे दे सियान हा। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं सनत कुंभकार, देखत हव हमर ब्लॉग चैनल सनत एंड दीपिका ब्लॉग। स्वागत है आप सबके। और शुरुआत करथन आज के दिनचर्या के। तो आज तो मौसम ह बहुत ज़्यादा खराब लगत हे, एक बार पानी भी गिर चुके हे दे। और मौसम बहुत ज़्यादा खराब लगत हे। सोचत हूँ इसने में गुरेदा जाहूँ कहिके, अभी कंफर्म नहीं है मोर गुरेदा जवई हा। और देकर अभी पापा गढ़त रहिस हे, पितर खाय ल गे हे खाना। अउ एकरे दे बाकी जो रहिस तेला भितरा हन सब दिया मन ला, पानी गिरिस त। तो बने रहो ब्लॉग में, देखत रहो। जय जोहार संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो। हमर अउ ये हा अभी कहाँ गे रहिस ते? गुरेदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुरेदा गे रहेंव, गुरेदा में। काबर गे रहिस? ओ एक झन संगवारी काम रहिस हे। त गे रहेंव। लेकिन हाथ हा दर्द करत मोर। बाप रे। संगवारी हो, मैं अभी आ गया हूँ गुंडरदेही से, नहीं, गुंडरदेही से कहूँगा, गुरेदा से। अब देख, खेत ले आ हे। जय जोहार संगवारी हो। बस उतनी भर कहे। अउ एमन ला खात काली के बची रहिस ते एमन ला। अउ का है, मैं अभी खेत जात हूँ ना, त अभी बनाए सब नहीं। ऐसे भी मैं ज्यादा बोलूँ नहीं ना यार। काबर नहीं बोलस? बोलूँगी कि कथों लेके मोला बेकार लगथे, जैसे कि हम सामने में मोबाइल रख रहा है। तो काबर सामने में बेकार लगथे? बोल ना भाई, बोले में का है? हमर चैनल सब्सक्राइब कर दो। अउ? अउ लाइक और शेयर कर दो। अउ? अगर ठोक ले तो मार दो। वाह, देख नहीं। तो संगवारी हो, एमे ए रूसी उसी होथे, तेकर उपाय बताओ त मत होय कहिके। बता के बेचारा मन कमेंट करके। हाँ, बता रहिस हे, देख एकदम साफ लगत हे अभी। एक आध घाव हो जाथे, अब्बड़ रूसी उसी टाइप के हो जाथे, तो काकरो पास ओकर दवाई ववाई होही तो बताहू मोला। मैं बताहूँ। का बर? बतावे अगर उपयोग नहीं करे, मैं बताहूँ। नहीं, उपयोग करहूँ ना, पूरा उपयोग करहूँ। हाँ, बता। अउ तो बताओ संगवारी हो, हाँ। तुमन मन के का हाल चाल? सब बढ़िया छे। सब बढ़िया है, ओकर मन के सब बढ़िया है। एला बताहू ना संगवारी, तुमन समझ। तो मोला बताथे त। अउ संगवारी हो, मैं हा ऐसे लगत है, मैं हा पतला हो गया हूँ कहिके। देख सकते हो, पतला हो गया हूँ कहिके लगथों। मोला अपन आप में लगथे भाई, पतला हो गया हूँ कहिके। लेकिन जैसे ही मैं हा आईना के सामने में जाथों ना, तब लगथे मैं मोटा गया हूँ कहिके। कर हम मोटा गए, इतना मोटू, इतना मोटू कि बैठे तो उठ नहीं सके। वाह, ऐसे थोड़ी कोई बैठिए उठ नहीं सकी। ओ, एक आध बार के अलग होथे। नहीं। हाँ। ए, बैठे तो उठ नहीं सके। नहीं, कभी कभी ना भिया मार देते हैं। भिया मार है ऐसे। नहीं संगवारी हो, बैठथन, उठ भी जाथन। नहीं उठ सके। दू झन जाए लगथे। घूम उम भी जाथन, घूम के आ जाथन। दू झन जाए लगथे। तो वो जेसीबी बला के उठवाथन कि नहीं कहा है? क्रेन गाड़ी बला के उठवाथन कहिके। लेकिन संगवारी हो, बहुत दिन बाद आए है वीडियो में अच्छा से, अउ वहाँ क्रेन में उठवाथन कहाथे। हाँ। अतना मोटे थोड़ी हो गए, देख सकते हैं, थोड़ा सा निकले है पेट है, ज्यादा नहीं निकले है। वो तो शुरू से निकले है ना। ज्यादा होगा ना। शुरू से है। ज्यादा होगा। शुरू से निकले है। तो बड़ा था। तब कुछ सुना, कैसे लगथे खेत वेत जाथस? मोला बहुत अच्छा लगथे, काबर खेत में हंसी मजाक चलथे। चार झन, पांच झन आदमी चार झन, पांच, नहीं, बात 10, 11 झन रहथे ना। हाँ, तो अलग-अलग प्रकार के अलग-अलग, सबके अलग-अलग बातचीत, सबके अलग-अलग राय बताथे, सब अपन अपन। त एकर पहले भी जात रहे खेत? मैं एकर पहले भी खेत गे हूँ। बहुत ज्यादा मैं काम, मतलब बहुत काम। खेत काम करे है, मतलब बहुत ज्यादा मैं खेत काम करे हूँ। बढ़िया। त अभी कैसे लगथे खेत जात हस त? अच्छा तो लगथे कि बता दो का? अच्छा, हाँ, बता रहे, सर्वशक्तिमान दू घांव हो गे, बता रहे अच्छा लगथे कहिके। अउ मैं तो एको बार नहीं गया हूँ, वही खातू भर छोड़े जाता हूँ। रात के खातू में। तब बोहे के लगे लगथे ना, वहाँ कर ले, वहाँ करा। तब बोहे के लगे लगथे खातू ला। अब मैं वही समझता हूँ, खातू अउ दवाई छींचे ला, तभी मैं एको घांव गया नहीं हूँ। आगे भविष्य में जाए लगी। अउ मैं दिया का ऑर्डर ले हूँ संगवारी हो, अभी दिया सीखे नहीं हूँ, सीखूँ। जैसे दिया का ऑर्डर लेना है ना, कमेंट करके बताओ संगवारी। हाँ, अब मैं अभी सीखे नहीं हूँ, बाकी सीखत हूँ। काली 12 ठन बनाए रहे हो ना, तो 12 ठन सब्बो ह यूज होवत हे, वह अच्छा बने रहिस हे। पहली बार बनावत के हिसाब से बहुत अच्छा बने रहिस हे। बहुत अच्छा नहीं बने, अच्छा नहीं बने रहिस हे। वो काटे के समय भी मैं थक मारा थोड़ा काटे नहीं रहिस। हाँ, तहन बाकी दिया मन अच्छा बने रहिस हे, एक दू ठन मन थोड़ा सा बिगड़िस हे। अब 12 ठन बना हो ना, तो 12 ठन सब्बो यूज हो गए, वो सुखा गए हे, अउ वो पाकही भी। अब मैं 50,000 के ऑर्डर लूँ दिया के। अगले साल बर तो बहुत सारा दिया का ऑर्डर लूँ, पूरा साल भर बनाऊँ दिया, 2-2 घंटा। मतलब दिया के धंधा करही। हमारे खुरसुल वाला एक झन भैया थे, हमेशा लेगत रहथे ना दिया। तो बने रहो ब्लॉग में आगे। मत बने रहो, मत बने रहो, मत बने रहो। तो तें इसने कभी ब्लॉग मालकिन है ब्लॉग के, तब फिर का होई बता। जबकि तोला कहना चाहिए ब्लॉग में बने रहो कहिके, मैं कहा था। ले ब्लॉग में बने रहो संगवारी हो। मतलब ले ब्लॉग में, मतलब एकदम ऐसे है नहीं, कंजूसी से। ले ब्लॉग में बने रहो संगवारी हो कहा थे, कंजूसी, एकदम कंजूसी से बोला संगवारी हो। मैं कंजूसी नहीं, मैं कंजूस नहीं बोल सकते। हाँ। तब बने बोलना, हाँ, ब्लॉग में बने रहो, आगे ब्लॉग में बने रहो, आगे दिखा रहो। हो, काला। अभी खाना वाना सब बने संगवारी हो, आए है तो अभी थोड़ा से आराम करत रहिस हे, घूम घूम के एती ओती। तो मैं कथों आज ब्लॉग शूट नहीं करे हूँ, तो अभी कर लेथों शूट कहिके। तो शूट करे हैं दे। अब थोड़ा खाना वाना बनाही, तो आज सब्जी वब्जी नहीं है ना, अंडा आलू। अंडा आलू। मैं लाय ल जाहूँ दुकान, आलू अउ अंडा, उही ल बनाबो हमन ह, खाबो, दिखाबो हमन सब। बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, हो गए हे हवे अभी सांझ, अउ मैं ह अभी चाय नहीं पिए रहे हूँ, मोर बांटा के चाय ला मैं पियत हूँ। नहीं तो अभी ढारे हूँ, एको कनी नहीं है, मैं अब खादा भर बचे है, चाय में आगे है। काला के है? लहसुन ला धरो नीच। अउ करहा काम तियार देथस महू ला, लहसुन ला धरो नीच कथस। कहाँ है लहसुन हा? संगवारी हो, आज हमर घर हे का वाला मछरी हे, कोतरी, बाम्बी, रुदई, इसने वाला मछरी हरे, छोटे छोटे वाला ये दे। निमेरत हन हमन ह। नहीं, मैं कई बार होही ऐसे कहीं नहीं के। ये रखना हो जाए। निमेरत हन अभी, शुरू करत हन। बड़े बाबू दे हे आश्रम वाला हे, आश्रम वाला हे। ये हा खोकसी हरे, खोकसी हे, ये टेंगना मछरी हे अउ ये कोतरी हे। ये दे। आज संग 4 दिन। छोटे छोटे मस्त। का करत हस? तो संगवारी हो, मछरी आधा हो गए निमेरत निमेरत, अउ हमर दिमाग मन भी खराब हो गए। छोटे छोटे मछरी, ये कोतरी, बाम्बी नहीं, बाम्बी तो नहीं है, कोतरी है, टेंगना है, अउ रुदई कथे, नहीं जानो काला कथे ते, खोकसी है। हाँ, ये सब मछरी मन है, आनी बानी रात रानी सब निमेरत हे दे सियान हा। तो संगवारी हो, मछरी निमरा गे हे, अउ लास्ट लास्ट में पापा निमेरिस हे टेंगना मन ला, काबर ओमा कांटा वांटा रथे, तो हमन मन से नहीं जावे केंता, अउ ओला तरिया ले गे हे धोए बर, धो के लाही। अब ए तरफ पूरा तैयारी चलत हे मछली ल बनाए के। एमे टमाटर ला काटत हे, अउ एक ठन अउ सब्जी हे कुंदरू, कुंदरू भी रांधत हे, काबर कि माँ ह मछली नइ खाए, तो कुंदरू खाही अउ हमन ह मछली खाबो। तो आज के ब्लॉग ला बस अतनीच करथन संगवारी हो, अउ देखत रहो ब्लॉग आगे भी यही कल। तो आज के ब्लॉग बस अतनीच हे, अउ जो वीडियो में नया हो ते हा चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ वीडियो ला लाइक अउ शेयर करे बर झन भूलहू। दया मया बनाए रखू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।